कैसे रही हो सखी कैसे रही भतार में के घरे कैसे रही हो भतार में के घरे कैसे रही हो भतार में के घरे कैसे रही हो कैसे सही हो सखी कैसे सही जवानी बाटे चढ़ल कैसे रही हो भतार में के घरे कैसे रही हो जवानी बाटे चढ़ल कैसे रही हो। फोनवा पे केतना बतिया के कही ये हो बलाम सितम केतना हम सही फोनवा पे केतना बतिया के कही ये हो बलाम सितम केतना हम सही साचे कहीं हो सकी साचे कहीं जो बना दुनु बढ़े साचे कहीं हो भतार में के घरे कैसे रही हो जो बना दुनु बढ़े साचे कहीं हो। नरेश परदेसी पिया बाड़ा निदारादा चढ़ली जवानी के उड़ावे नगारादा नरेश परदेसी पिया बाड़ा निदारादा चढ़ली जवानी के उड़ावे नगारादा कैसे कहीं हो सखी कैसे कहीं जो बना दुनु बढ़े कैसे कहीं हो भतार में के घरे कैसे रही हो जो बना दुनु बढ़े कैसे कहीं हो।